हेलो हाय नमस्कार जय जगन्नाथ सांग मैंने आज मु बहुत दिन पर वीडियो करुच्ची कारण मोर एग्जाम थिला मु कहती ना मोर एग्जाम थिला मुझे व्यस्त रही जाइए 5-6 दिन खंडे मुझे भी वीडियो पोस्ट कर नी आज मु वीडियोटा पोस्ट करी ये फास्ट आमर आज मटन होटन मसला कषा अच्छी गोटे आलू बसई आलू टे भजा आलूटा मटन पड़े टेस्ट भल आसे आजेतु आज आम सब स्पेशल गेस्ट आई यहाँ आम छतु बेसर कर गोटे डाली हो आलू अच्छी चकड़ा हम ये शाग हो जाए सालाड तो काटुची बास मटनटा हम आउ फाइनाली मुझे देखुची आम घर किए आसुँच ये होचंती मो बड़ मामू को बहु हाँ हाँ ये बड़ मामू को बहु ये होचंती मझिया मामू को बहु सान बाहनी ये होचंती ये नुआ बाहाई नुआ भाउज ये मो मम्मी माड़ नहीं ये तो आमर बदमाशिया पिला दादुलू केंती है भाई ना सत कह राग हो तुम लुण लुण है जाओ ना ना आईस लुण देवी तो गोटे छतु दो छतुरा कहनी छतुरा कहनी सालाड टिके दियो एपटे एपटे गला इल्लू बोलो किछि कहनी कहला माने कांदिबो इल्लू बोला से दोजलो लो आउसी दूजी बा ना बेबी पेलिनी से मन को पड़ी कहीं मिछ आलो लुचे देले पेट भाई मुझे नेल आर्ट करी कि मोर नेल पॉलिश बेसी आन नी तो मोर कॉम्बिनेशन ठीक रो ना आज नेल आर्ट रो मोरी मोरी ए नानी के लगे नानी धइले बाहते तू कुआडे आइछु क्या तू कुआडे आइछु बा खटो छु त डाली तळे मते उधर नि किसा बस्तु त लागबनी आज किसी लागबनी बस बस अलग दिन लागि तो से पहिला के कर ना खुशी आसी बस अलग दिन লাগিব आज लागबनी बहे धीरे ए चॉकलेट दो तू बहे गला एटा लिभे पड़े एक्चुअली दाउथरे करिया हां ठीक है अधिक पड़ी हां अधिक पड़ी गला तो या को तुम एडिट करबो काटिकिनी मोर रखी जे सेमदी वीडियो तो ऑप्शन बसिले बाकी कोडी कॉपी पेस्ट होली तो जानते ना करो ना करो कोन तुम एटा कोन करछो ब्लॉग ना कोन करछो ब्लॉग करछनी सच में कोन करते ब्लॉग ब्लॉग बी भी ब्लॉग ब्लॉग ब्लॉगर ब्लॉगर मु कोन वीडियो करछि मोर होना होना भलो एना बंद कर देले हबो बंद कर देलो
କଷ୍ଟ କରିବା ବସ ଖାଇବା ପିଇବା ସବୁ କଷ୍ଟ ଯାହା ଗୋଟେ ପ୍ରକାର ହେଇନି ଜମା ଆଉ ଦେଖି ଆଙ୍କର ବିଲକୁଲ କଲେନି ସିମ୍ପଲ ନା ମୋର ନା ବ୍ଲାକ୍ କଲରଟା ଆଣିନଥିଲି ତ ସେଥିଲାଗି ହେଲାନି ଆଉ ସମସ୍ତେ ଯିବେ ବ୍ଲଗରେ ନା କଣ ନା ନା କୋଉ ଭେସଲିନ୍ ବେ ଓହୋ ଏଇ ରିଚି ତାକୁ ଗୋଟେ ଗେଳ କରିଦେଲୁ ରିବା ଟିକେ ଆଡି ନେଇଲୁ ଆରେ ଏଇ ଯୋଉ କଣ ସେଟା ଭୁଲ ଗୋଟେ ନୂଆ ବୋହୂ ତୁ ଦେଖ ଇଏ ବି ଓଢଣି ଦଉଛି ସେ ଖସି ଯାଉଛି ପାଦାଡୁ ଆଣେ ୱାଓ ୟୁଜି କଳା ମରା ହେଇଛି ମୁଣ୍ଡରେ କାନିଟା ସେ ପାଉନି ଠିକ ହେଇଥିଲା ଠିକ ହେଇଥିଲା ଦେଖା ଏଇଟା ମୁଁ କରିଦଉଛି ଦେଖ ମୁଁ କଣ ପକେଇ ଦଉଛି ଆଉ ନା ସେ ନିଜେ ପିନ୍ଧିବ ତ ବାପାକୁ ଦେଇ ମୁଁ ଦେଖିକି ଆସିଲୁଣି ଶାଢୀଟା ପିନ୍ଧିକି ଯା ସାଲୁ ଆମ ନୂଆ ବୋହୂ ଦେଖିଲ ମୁଁ ପୁରୁଣା ବୋହୂ ସେ ନୂଆ ବୋହୂ ହେଲା କି ଆଜ୍ଞା ଯାଉଛି ଦେଖି ଏଇଟା ଭିତରୁ ମୋର ଏଇଟା ଫେଭରେଟ୍ ଏଇଟା ବି ଭଲ ଲାଗେ କ'ଣ ତୁ ଏଇଟା ଖାଇବୁ ମାମୁଁ ମାଇଁ ଆଣିଛନ୍ତି ଦି ମାମୁଁ ଦି ମାଇଁ ମିଠା ଦହିବରା ସବୁ ଆଣିକି ଯାଇଥିଲେ ସବୁ ଖାଇଦେଲିଣି ପଇସା ପିଲା ହାତରେ ଦେଲେ ଦାଣ୍ଡରୁ ସବୁ କ'ଣ ତଳେ ପକାଉଛୁ ଦୁଷ୍ଟ ଏ କ'ଣ ରାଜନ ଝିଅ ତ ପୋଡ଼ି ଦଉଛି କଳା ଗୁଡା ଖାଲି ସେ ସବୁ ଖାଇଲା ଭଳିଆ ହଉଛି ବ୍ୟାଟ୍ ବଲ୍ କାଇଁ ଖେଳି କା ଧନ ଯା ମୋ ଝିଅ କାଇଁ ଏଇଠି ମୋ ଝିଅ ତୋର କ'ଣ ହବ ହଁ ଯେ ତୁ ମୋ ଝିଅ ତୋର କ'ଣ ହବ ମୋ ଝିଅ ତୋର କ'ଣ ହବ ଓଲାଉ ଡାଡୁଲୁ ତୋ ମୁଣ୍ଡ କାଇଁ ଡାଡୁଲୁ ତୋ ମୁଣ୍ଡ କାଇଁ ମୋ ବାପା କାନ ଖାଇଦେଲେ ବାପା କାନ ଖାଇଗଲେ ମୁଣ୍ଡ କାଇଁ ତୋର ଓଲାଉ ମୋ ନାତି ଖାଇବା ମୋ ନାତି ହାତ ଡାଡୁଲୁ ଆଡ଼େଇ ଯା ଆଲୋ ଆଡେଇ ଦଉଛି ଟୋକା